बाड़ी ना चूल्हा सफाई भइल बा ना कुछ सफाई भइल बा और के करतड़ी आंगनबाड़ी में नौकरी आय हई देखा ई राड़ो के हई सुद से नु ए चूल्हा साफ नहीं के भइल बस वे ठुस्सा तड़ी या बस वे बेग लटकावतड़ी बस चल नौकरी पे बतर कटनो आय के गरियावत हौ हैं तोरे में हर के गरिया तरी कहे बतर काटी चूल्हा ने के साफ कइले हमारा सामने मत करियो ओकरा सामने में करियो तोनु बजाई ध झोटा कबार ली ओकर सामने तो बतीबे ना करबू ओकरा से डर लागेला यही से गरियाओ तनी अलोता हां त हमारा सामने मत करियो हां जा चल निकल जा हट निकल जा आज तेरी गरियावत ओकरा सामने कर हिम्मत ना करी कि कबो गरियाई हैं अब बतावा कौन है गैस चूल्हा के जदी बैठ बैठ के मार पापी निहर गरियावत हौ हैं डरे तो एकदम देह कांपत रहेलो ओकरा बिना के देख ली तो मैंने गरियावत एकदम सिलोट लो रहा पछित का पारे बनावत है।